हमार नाम में ना है तो उस सरकार के बोले खोजिला हमार जात के दारू खाल बिल्कुल बदनाम करबे और हमने के भारत के संविधान के नहीं देबे और हमार जात दुखिया में रहे उठा के बदनाम देले होई सरकार से बीजेपी पार्टी में जितना ही आदिवासी मन हा जाय कौन बोलबा पार्टी में रहे एक बढ़िया बात हमने के आदिवासी मन सब पॉलिटिकल पार्टी में रहबा और राय कौन लुटबा और राय कौन जात के बात के हुआ बोलबा उठा हमें सब दिन सपोर्ट करबई हुई नहीं बोला जे मन बीजेपी पार्टी में यहाँ रहा और डांगो डांगर पोत के दखल करा और डायरेक्ट बोलबा हमके एमएलए टिकट देख लगे नहले दिक्कत है बोले पारबा कि नहीं जे मन बीजेपी पार्टी में यहाँ डायरेक्ट ना के बीजेपी पार्टी में रहा और मन का करा था का करबा हमार लगे खूब सीखा और देखा যদি আমার জাতলাই কাম নাই করা তাহলে ডাইরেক্ট বলবা আমার জাতির কানে আপনাদেরকে কি করি আছে খালি এস স্যার কোলে আমি না মানো বহুত বছর হলা এস স্যার কাহে 75 বছর এস স্যারে কাহালি হবো স্যারে কাহালি কাহিন নাই বলা তো এই ধ্যান এখান আমি শুরু করবই ইটো কিও হল ইটো আমি কিও পাওয়া নাই ইটো আমি পাম না নাই কক বলে পারবো কি নাই পারবো সেকার সে এখান গুয়াহাটি মে চালা যাবই লাখ লাখ আদিবাসী হেমন্ত বিশ্ব শর্মাকে পুছবই এসটি আপনি দিব না নি দিব এসটি দিব পারে না নরে এসসি দিবনে নাই মাটির পাটা দিবনে নাই আপনারা লোকে আমার মাটির পাটা খুঁজিছু কার বাপেকর মাটি আমি খুঁজা নাই হয় না নহয় আর কাইতে খুঁজেল आज जितना बागान बना है जितना बागान बनाएंगे जितना बस्ती लगे उठा सब हमार माटी लगे ना नहीं एखान जितना सीलिंग सरप्लस माटी है बागान में जितना बागान के खेती बाती नहीं हुआ थे सब माटी के दखल करा आज बोला थी हमने के एसटी नहीं दी माटी के पाटा नहीं दी सब बागान के जगबई और हम पाटा कर कोन लगबई होय नहीं बोला होय नहीं মই কোয়া নাই ভারতের সংবিধান কইছে এটা জায়গা যদি 20 পরা 25